मैं हर बनात हूँ आज सूजी के इडली। सूजी के इडली बनात हूँ संगवारी हो। मोर बाबू भी स्कूल जा चुके हे और बाबू स्कूल गिस हे तो ओकर बर सिर्फ इडली बस बनाए रहे हूँ और वो सॉस में इडली खाथे तो ओला इडली सॉस में दे दे हूँ। और हमन बर बनात हूँ सूजी के इडली के साथ सांभर और नारियल के चटनी। त संगवारी हो, ये देख कुछ वो हर बचे भी हावे इडली हर, देख सकत ह, तीन ठो इडली बचिस हे, आधा नाश्ता करके गिस हे और आधा खा के गिस हे। एती सांभर बनत हे, सांभर में कुछ नहीं रहिस हे, तो सिर्फ आलू, टमाटर और मुनगा रहिस हे, तो मुनगा बस ला डाल दे हूँ। एदे, का कथे, ये नारियल भी वो हो गए हे, इमली भी पानी फुला चुके हूँ। और एदे, एला सूजी ला मैं हर दही में फुला के रखे हूँ संगवारी हो। अब थोड़े देर में एला पका दहा। ये हर अच्छा से फूल जाही, तेकर बाद में एमे दही डाले रहे हूँ संगवारी हो। जैसे 2 कटोरी आप मन सूजी डालिहा, त आधा कटोरी आप मन दही डाल दिहा, काबर कि ज़्यादा खट्टा मोला पसंद नहीं है और दही थोड़ा सा खट्टा रथे तो थोड़ा कम ही डालत हूँ, खाली टेस्ट बस आना चाहिए एकर बर करके। सुबह अतका हड़बड़ हड़बड़ हो जाथे ना, एकदम से वीडियो शूट करे के टाइम ही नहीं मिल पाए। और बाबू स्कूल गिस हे तो अब मैं कहे कि थोड़ा सा वीडियो शूट कर लेत हूँ करके। नहा के बस सके हूँ, पूजा पाठ नहीं हुआ है और क्रीम पाउडर वाउडर कुछ नहीं लगाए हूँ, अभी सिर्फ नाश्ता बस बनात हूँ। आज मोर बेबी के थोड़ा सा तबीयत खराब है तो हॉस्पिटल भी लेके जाहा, सर्दी खांसी के चक्कर में थोड़ा खांसत भी, सुबह शाम खांसथे, बाकी टाइम में ठीक रथे। तो ना आज ओला एक बार हॉस्पिटल लेके जाहा, दिखा दहा बेबी ला। त संगवारी हो, थोड़ा देर में आप मन ला इडली के बनाहा, नाश्ता करहा, तब दिखाहा। संगवारी हो, आप मन देख सकत हव कि मैं हर एमे डाले हव नमक और थोड़ा सा इनो डाले हूँ संगवारी हो। इनो और नमक डाल के मैं हर मिला दे हूँ अच्छा से। ये देखो, ओकर बाद में मैं हर सांचा वाला ओमे तेल डाल चुके हूँ। अब एला डालहा, एदे पानी भी गरम होत हे। ओकर बाद में इडली ला पकाहा। एदे मोर सांभर भी पकत हे संगवारी हो। पानी हर कुछ ज़्यादा ही पक गे रही संगवारी हो, त फिर से एला पकाए हूँ मैं हर पानी ला उबाले बर। और ये देखा, एदे डल गे हे, ये दे, अब जात हूँ मैं हर एला सांचा में रख दहा ऐसे। फिर ऐसे एला मैं हर ढक दहा संगवारी हो। ऐसे सकत ह संगवारी हो, ये सांभर के सीटी आत हे। ए देखा संगवारी हो, मोर इडली इतना मस्त बनिस हे ना कि का बताओ, एकदम मस्त फूले फूले बने हे संगवारी हो। तुरंत अगर आप मन ला इंस्टेंट इडली बनाना है संगवारी हो, तो अगर इंस्टेंट इडली बनाना है आप मन ला, तो तुरंत सूजी लेवा, दही लेवा और इनो नमक डाल के फेंट लेवा और इडली बना लेवा, तत्काल इडली। सकत हो संगवारी हो, ये देख सकत हो आप मन, एमे मैं ह डाले हव प्याज, लहसुन, मिर्ची और का कथे, मीठा नीम पत्ती, टमाटर, हल्का सा नमक। और ये हमर सांभर भी पक चुके हे। मैं थोड़ा सा गुड़ डाले हूँ संगवारी हो, मस्त पके हे एकदम से। अब जात हूँ मसाला डालहे में। मसाला में कुछ नहीं, सिंपल धनिया पाउडर, हल्दी पाउडर तो डला चुके हैं, थोड़ा सा लाल मिर्च पाउडर, थोड़ा सा गरम मसाला और मैं ह डालहूँ संगवारी हो लास्ट में एकर मोस्ट इम्पोर्टेंट इंग्रेडिएंट है सांभर मसाला। ये हरे संगवारी हो एवरेस्ट के सांभर मसाला, एवरेस्ट। संगवारी हो, और डालना संगवारी हो, ये हरे इमली के थोड़ा सा भिगा दे रहे हैं पल्प ला। और ये देखो मसाला में मस्त पक गए हे। ये देखो, एमे मैं हर डालहूँ इमली के पानी। ऐसे करके देख सकत ह संगवारी हो, मोर सांभर बन चुके हे। और मोर नाश्ता भी निकल चुके हे, देखा। और मैं हर ना, मोला ना बेबी ला लेके हॉस्पिटल जाना हे, तेकर सेती मैं हर ना नारियल के चटनी ला भी कैंसिल कर दे हँव, अभी तुरंत लेके जाहूँ हॉस्पिटल। तेकर सेती अभी जल्दी जल्दी नाश्ता करत हँव, ओकर बाद में तैयार होके तुरंत लेके जाहूँ संगवारी हो। तेकर सेती, बाकी मैं हर बनाहूँ जरूर आके। और इडली बचे हवे अभी, ये देखो इडली बचे हवे, इडली और बचे हे, बस अभी चार ठो नाश्ता करत हँव और तुरंत भागना हे संगवारी हो। तेकर सेती जल्दी जल्दी खा के तुरंत निकलना हे। ये देख सकत हो संगवारी हो, मोर नाश्ता। ये जो इतना मस्त बने ना, एकदम गरम गरम धुआं निकलत हे। ये देखा, जल्दी जल्दी खाना हे, फिर तुरंत निकलना हे तैयार होके। और ये देखा संगवारी हो, इडली भी मस्त एकदम फ्लफीदार बने हे, मस्त। एक नंबर। मजा आ गया। त संगवारी हो, मैं हर हो गे हूँ रेडी और मोर बेबी भी। अब हमन जात हन हॉस्पिटल बेबी ला लेके। देखो बेबी कैसे हंस रही है। ये जल्दी जल्दी खाना हे, फिर तुरंत निकलना हे तैयार होके। और ये देखो संगवारी, इडली भी मस्त एकदम फ्लफीदार बने हे, मस्त। एक नंबर। मजा आ गया।